तो संगवारी हो, जय जोहार। संगीता गोष्ठ ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। अउ ए दे आज हमन आए संगवारी हो, हमर मामी मन के बाड़ी में। अउ उंखर बाड़ी में देख लो का लगे हे। ए दे आप मन ला दिखत होही, ये तरफ प्याज लगे हे, प्याज, ओदे भुट्टा लगे हे, अउ ओ तरफ धनिया उनिया लगा हे संगवारी हो। अउ इती बर ना आप मन दिखात हूँ, संगीता ह देख लो भिड़ गे हे, सेमी टोरे बर भिड़े हे संगवारी हो दे, है ना जी? अब बहुत सारा सेमी टोर चुके, दिखा जी कितना कन हो हे, ये दे। 1 किलो जी। हाँ, तो एमे एक आधा सेमी ल संगवारी हो, मामी मन ला देबो, अउ आधा ला हमन ह रखबो, काबर के मामी मन ह, आप मन ला दिखात हूँ, मामी मन अभी हे, ओमन ह, वो देखो, आप मन दिखा देता हूँ, ओमन ह चना लुवत हे, अउ ए तरफ हमन ह उंखर बाड़ी में लुवत हन। अउ ए कोने आप मन ला तो पता च होही, है ना, टुम्मन भाई के हम देखो शादी में, ये दादू है भैया, बहुत बड़े वो स्टार है, फुल डांस करे, है ना बेटा दादू? अब दिखात हूँ संगवारी आप मन ला, ये दे, ए तरफ हे केला के पेड़, जेमे केला बहुत फरे हे, अउ ए तरफ ये दे हे, का बोलथे एला, गन्ना के पेड़। अउ ये हरे मामी मन के मशीन बाड़ी संगवारी हो। अउ ये बोरी में हेबे बोइर। तो संगवारी हो, बने रहो आप मन हमर ब्लॉग में, आप मन ला बहुत मजा आने वाला है। दादू ह सेमी ल इसने खावत हे जी, दादू कच्चा ही खात हे, खात हे, खात हे, खात हे। अभी चलत हे चना लुवई, तो सबो तरफ आप मन ला ना चना लुवैया ही दिखी। अउ राहेर कटई तो बंद हो गए है ना जी? ये साल बहुत कम होए राहेर संगवारी हो, काबर कि पैदावार ए साल कम होइस हे। हाँ, कुछ बीमारी आ गई ओखर वजह से। चल बेटा, तो जेन जेन ला सेमी साग खाना होही हमर घर संगीता के हाथ से, तो आप मन कमेंट कर दो संगवारी हो, हमन ह बना के आपके घर बकायदा भेजवा देबो, है ना जी? ऑनलाइन भेजवा देबो संगवारी हो। तो ये लग रहा है। हो जी, देख ले, उंकरो घर बर, अपनो घर बर। हो तो जाही जी। ओदे तो देख लो। तो ऊपर के कहाँ टोरे भाई? संगवारी हो, वहाँ दे ऊपर के ला, मोला ये दे, दिखा नहीं, तो टोरी सकत, मैं कहाँ टोरे हूँ बता? अमर डर हूँ के बता तुमन। अमर डर हूँ। नहीं अमर सकूँ। नहीं अमर सकूँ भाई। चलो संगवारी हो, अतना बहुत हे, हो जी अतना ह। चलो तो। इधर मेथी पक गई। ये हरे संगवारी हो मेथी पत्ता। जाना तो फिर भी आप मन ला बतात हूँ। अउ तो देखत हो तुमन ह, धनिया कितना बड़े हो चुके हे, वो दे प्याज भाजी भी फूल चुके हे। टमाटर भी लगे हो। टमाटर, हाँ। वो सरसों पेड़। वो पीला पीला फूल है, सरसों पेड़। कतवा दे? हाँ। हाँ। अब देख ना, दादू ल किसली के लगे। अब वो देख ले संगवारी हो, दादू निकलत हे, अब हमला धांधत हे। अच्छा, अकेले चला जाओगे? हाँ? मम्मी पापा को देख, उसमें कांटा है जी, कांटा है। बोइर कांटा है, पकड़ ले तो फिर हो जी। चलो। कांटा, कांटा। संगवारी हो, मैं लगा थोड़ा चल। चलो। हमर पुरता रख लेता ने। चार सब्जी बन गई। हाँ। मामी मन तो खाते छे, रख लेथन हमन। डालो ये। संगवारी हो, हमन ला दे। दिखा जी, केला भी दे हे, है ना जी? दिखा इसे करके। कच्चा वाला सब्जी खा। दिखा ना। ये दे, केला भी दे संगवारी हो। मस्त मीठा रहिसे केला ह, दादू खाइसे। मैं भी खाहूँ, बचे रिहिस त ले नहीं खाइस दादू त। संगवारी हो, अभी हमन जावत हवन दूसरा खेत में, जहाँ पे अउ चना बोआ हुए हे, मतलब भर्री हो संगवारी हो। अब एती लइका मन भी आवत हे, देख सकथो मामी भी आत हे। अब हमन चलत हन संगवारी हो दूसरा वाले भर्री खेत में। का हो गया सी? हैं? आईफोन हमन ले हन। आईफोन ला कोन लिसे कथे? तोर चाचा लिए हे। देख सकथो, लइका मन भी आत हे, तो मैं भी जात संगवारी हो, तो बने रहो हमर ब्लॉग में। हो चना ह कितना मस्त दिखत हे, हरा हरा। आय? का बोले जी? का बोले हे? हाँ, संगवारी हो, ये हरे धनिया, जो कि अभी पके ला बाकी हे, पके नहीं ना पूरी तरह से, अभी हल्का धनिया में भी हरापना हे, पक जाही तब एला काट के ले जाही मामी मन ह। संगवारी हो, मामी बतावत हवे, अभी गहूँ लुवई बचे हे। गहूँ लुए के बाद में ए तरफ आप मन दिखत ना धनिया, ओला लुही संगवारी हो। और अभी हमन जावत हवन मामी मन के चना खेत में, जहाँ हमन ह हरा हरा चना ले जाबो, काबर कि सूखा चना तो बहुत खात रहेन। नहीं चल रहेन, अब निकलत भी रहेन। तहन भौजी कथे, "ले अब कहाँ जाहू? तुमन ह हमरे घर के लेके जाओ।" हमन के, "चल एक आध दिन आ जाबो मामी घर के ले सकी।" कैसे जी? क्या हो गया बेटा? थोड़ा थोड़ा हिंदी बोल लेथे। खाओ मटर, खाओ मटर। छत्तीसगढ़ी बोल लेथे ना। आ रहे मजा, घूमने में आ रहे मजा। केला खा रहे, सब मटर खावत हस। मैं सोचों खेत जाके तुमन हा भूखे रहते, लेकिन गलत सोचत रही। यहाँ पे एक से एक खाल मिलथे, बटरा, चना, सब गोभी, मतलब आदमी भूख ही नहीं लगे यहाँ खेत आके। और ओकर साथ साथ चार झन लंग रहिबे त दिमाग भी एक्टिव, माइंड भी फ्रेश रहथे। किसी मामी घर में रहे से अच्छा है कि खेत आओ, ज्यादा बढ़िया है। यहू ल बुला ले करो मामी। नहीं, मैं एकदम दीदी मन गे रहो नहीं राहेर तोड़े ला, तो उतना धूप नहीं जनात रहे, काबर इसने छैया छैया जगह के तोड़त रहे ना मन। तो पूछे भांची मोला, "मामी तो धूप नहीं लगा थे?" से कहे, मैं कहते, "काहे के धूप लगी? छाया छाया में तो हम।" हाँ, तो आदत हो जाथे। नहीं, धान लुआई अउ परहा लगाबे न मामी, ओमे जादा मेहनत लगे। ओह दे। झुक के करे पड़थे। आप मन ला दिखात हँव संगवारी हो। हाँ, देखिए ना, लुआ के तरफ। ये हमर आमने नदी है, ये प्रधान पाट नदी है। जो आप मन ला दिखत नहीं ना, ये प्रधान पाट नदी है। तो फाइनली हमन पहुंच गए संगवारी हो, ये दे। ये तो सही है। ये दे। मामी ये लुए के चालू कर दिस, ये दे। हाँ, देख लो संगवारी हो, संगीता भिड़ गे लुए बर। ये दे, कुछ दिन में भी है काम धाम चालू करूँ, इसे कहा थे। लू डरहूँ, पर इंखर तो फास्ट नहीं लू सकते। बस सीखत सीखत में सीख जाबो। संगवारी हो ये दे। आज मैं लुए हँव संगवारी हो सब ला। खुद लुए हँव, अब खुद धर के जाना। संगवारी हो, एती बर बड़ी माँ ह लाए हे, देखो बटकी में भात अउ साग। का सब्जी लाए बड़ी माँ? भांटा बटरा। भांटा, ए दे रे देसी सब्जी लाए हे संगवारी हो। अब एती बर देख सकथो बहुत सारा बोइर गिरे हुए हे, तेला बड़ी माँ ह कहाथे चल दोनों झन बिनबो अइसे कहिके। त अभी संगवारी हो हमन ह बोइर बिनबो। चल बिन बड़ी माँ। बिन, चल बिन, बिन। बिन, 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 हे रे, रे, रे। पक्का, पक्का ला? हाँ, पक्का। संगवारी हो, हमन अभी बिनत हवन बोइर, ये देख सकथो, दिखत होही। त बड़ी माँ और मैं दोनों झन बिनत हन। हमन बोइर बिनत हन संगवारी हो। अब ओती बर चना लुवइया मन चना लुवत हे, अउ हमन बोइर बिनइया मन बोइर बिनत हन। कहाँ? चल, चल आप हमारी। देखा, कैसन खींचे देखा। कौन बताए सब? मैं हाँ? हाँ। यूट्यूब में डालूँ तोर वीडियो ला। अच्छा। हाँ। हाँ। कैसे हुआ? ले आन खींचबे तो। कैसे हुआ? जाही का? तो संगवारी हो, देख सकथव अनवित के पापा हा कैसे चना बूट वाला बने हे अउ चना बूट ला लेके जात हे संगवारी हो। अब एती बर मामी भी ले जात हे, वो मन भी होरा भूंज के खाबो अइसे कहत हे। अउ मैं हा मोर लइका ला एदे लादे हूँ। लाद के ले जात हे ना बेटा। एहू ल एक झन लदैया चाहिए रथे, तेला लादे हन संगवारी हो। अभी ते अन्वित के पापा ह चना बूट वाला पकड़े हवय। अब जात हन हमन ह घर, है ना जी? तो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग ला यहीं एंड करत हन। कमेंट करके बताया करो संगवारी हो, हमर ब्लॉग आप मन ला कैसे लगथे। और संगीता ला बहुत ज़्यादा सर्दी खांसी हो गए, त देख लो, खांसी के मारे ओकर हालत खराब हो गई। ओती बर देख लो, दादू पाइप क्या कर रहा है, पाइप को क्या कर रहा है? तो यहीं ब्लॉग ला मैं रोकत हूँ संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दे करो संगवारी हो। लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो।